हो, जय जोहार संगवारी हो। सब्बो झन ला आज के मोर नए ब्लॉग में बहुत बहुत स्वागत है। संगवारी हो, अभी हो गए दोपहर का टाइम। संगवारी हो, अभी मैं चला है घर, खाना वाना खाना है, नाश्ता वास्ता, तब भूख लगा था, बैठे हो तो चलता हूँ घर, आप मन ला दिखाता हूँ घर का नज़ारा। तब तक बने रहे संगवारी हो ब्लॉग में। तो संगवारी हो, देख सकत ह दे, हमर आज पहली है, देख ले तोड़ के लाए हवय। फिर बाबू हे तो जोरत बोरी में, काबर बेचे लेगे ला। अउ पहली लाए हन संगवारी हो, बंधो बोरी लगभग निकले हे। अउ देख सकत हो, ओकरो हे दे, धो के जोरत हे। देख सकत हे, साइड में का का बनात हे दे चूल्हा में, सब्जी ये लगत हे। देख सकत हो, कितना सुंदर दिखे संगवारी, एकदम हरा हरा। अब मोला बतात हे तो का बनात हे, ले कइसे करत हे। ए दे कलेरा ला भी तलत हे। ए देख सकत, ऐसे टाइप के हमर गांव में, हमर घर चूल्हा में बनथे दे, मस्त देसी स्टाइल में। संगवारी हो, आप मन ला देखात हंव मोर घर के नजारा हो। ए दे, दिखरो घर तवा में रोटी बनात हे, अभी डालत हे दे तेल वेल। ऐसे टाइप के हमर घर हे दे। अब मैं छोटे जनी के दे तुलसा चौरा हे, फूल वूल जगे हे। ए दे बनत रोटी, ए दे भात खात हे संजय हे साइड में। ए दे उ जग रोटी बने बर तवा माड़ गेले, देखत हे संगवारी हो। ऐसे टाइप के मोर घर हे दे। एक ठंगना हमर इथने।